नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। मौन अवधि चुनाव प्रचार यात धाःसा मन्त्रीत कारवाहीलय् लाइगु प्रमुख निर्वाचन आयुक्त अयोध्या प्रसाद यादवया धापू। मतदाता प्रभावित यायेत वःगु धासें स्वास्थ्य मन्त्री गगन थापायात येँया कपनय् एमाले कार्यकर्तापाखें दुर्व्यवहार। आइतबाः जुइगु स्थानीय तहया न्हापांगु चरणया निर्वाचनया दक्वं तयारी पूरा जूगु नापं मतदातातय्गु दक्वं सुरक्षाया प्रत्याभूति याकेगु गृह सचिव रेग्मीया धापू। शताब्दी पुरुष संस्कृतिविद् डाक्टर सत्यमोहन जोशीया 98 दँया बुदिं शनिबाः हन। आः पूवंक समाचार। प्रमुख निर्वाचन आयुक्त अयोध्या प्रसाद यादवं मौन अवधि चुनाव प्रचार यात धाःसा मन्त्रीत कारवाहीलय् लाइगु धयादीगु दु। निर्वाचन आयोगं शनिबाः ग्वसाः ग्वःगु पत्रकार सम्मेलनय् प्रमुख निर्वाचन आयुक्त यादवं मौन अवधि मन्त्री जक मखुसें सुनानं चुनाव प्रचार याये मदइगु धयादिल। यादवं मतदातातय्त डर, त्रास सिर्जना यायेगु कथं अतिरञ्जित समाचार सम्प्रेषण मयायेत नं इनाप यानादिल। थुगु दथुइ आयोगं आइतबाः जुइगु न्हापांगु चरणया स्थानीय तह निर्वाचनय् मतदाता परिचय पत्र काये मखंपिनिगु निंतिं सरकारी निकायपाखें जारी याःगु फोटो सहितया परिचय पत्रया आधारय् मतदान याके बीकेगु निर्णय याःगु दु। लिपांगु मतदाता नामावली नां दुथ्याःपिं मतदातातय्सं छुं कारणवश मतदाता परिचय पत्र काये मखंसा व काःगु मतदाता परिचय पत्र तंसा वा नष्ट जूसा निज्या मताधिकार सुनिश्चित यायेत नेपाली नागरिकताया प्रमाणपत्र वा 2070 सालय् निर्वाचन आयोगपाखें जारी याःगु मतदाता परिचय पत्र वा राहदानी वा सवारी चालक अनुमति पत्र वा जग्गाधनी प्रमाणपत्र वा सरकारी निकायपाखें फोटो सहित जारी जूगु मेगु परिचय पत्रया आधारय् मतदान याये दइगु धकाः आयोगपाखें विज्ञप्ति जारी याःगु दु। कुनै पनि मतदाताले नाम ढाँटेर अर्काको नाममा मतदान नगर्नुहुन अपिल गर्दै कसैले त्यस्तो गैरकानुनी कार्य गर्नुभएमा कानुन बमोजिम सजायको भागी हुनुपर्ने बेहोरा समेत स्मरण गराउन चाहन्छु। मतदाता प्रभावित यायेत वःगु धासें स्वास्थ्य मन्त्री गगन थापायात येँया कपनय् एमाले कार्यकर्तातय्सं दुर्व्यवहार याःगु दु। थःया कार्यकर्ताया छेँय् वंम्ह थापायात नेकपा एमालेया कार्यकर्तातय्सं चुनाव प्रभावित यायेत कुतः याःगु धासें वय्कःयात दुर्व्यवहार यासें नाराबाजी तकं याःगु खः। वय्कलं धाःसा थःथितिया छेँय् वनाः लिहां वयागु प्रतिक्रिया बियादीगु दु। थापा कपनं लिहां वःबलय् हुल हुज्जतया प्रयास तकं याःगु खः। निजी नम्बर प्लेटय् थ्यंम्ह थापायात स्थानीय एमाले कार्यकर्तातय्सं दुर्व्यवहार याःगु धकाः कांग्रेस प्रचार समितिं धाःगु दु। स्थानीय एमाले नेतातय्सं धाःसा मन्त्रीतय्सं आचार संहिता उल्लंघन याःगुलिं विरोध जक यानागु धाःगु दु। सरकारं आइतबाः जुइगु न्हापांगु चरणया स्थानीय तहया निर्वाचनया निंतिं माःगु कथंया सुरक्षा व्यवस्थाया तयारी पूरा जूगु धाःगु दु। गृह मन्त्रालयनं शनिबाः पत्रकार सम्मेलन यासें केन्द्रीय तहलय् सुरक्षा योजना दय्काः क्षेत्रीय व जिल्ला तहलय् तकं सुरक्षा योजना दय्कागु धाःगु दु। निर्वाचन जुइगु दक्वं गां, क्षेत्र, केन्द्रय् सुरक्षा योजना कार्यान्वयनय् न्ह्यानाच्वनागु मन्त्रालयनं धाःगु दु। पत्रकार सम्मेलनय् उपप्रधान एवं गृहमन्त्री विमलेन्द्र निधिं निर्वाचन अवधि न्यंकं न्हापांगु भित्री घेराय् नेपाल प्रहरी, दोस्रो दथुइया घेराय् सशस्त्र प्रहरी व तेस्रो पिनेया घेराय् नेपाली सेनां सुरक्षा बीगु जानकारी बियादिल। निर्वाचन पूर्व व निर्वाचन क्वचाये धुंकाः सुरक्षा, निर्वाचन अवधिया सुरक्षा व निर्वाचन लिपाया सुरक्षा यानाः स्वंगू चरणया सुरक्षा तयारी यानाः कार्यान्वयनय् न्ह्याः वने धुंकूगु मन्त्री निधिं धयादिल। निर्वाचनय् नेपाली सेनालिसें 95000म्ह सुरक्षाकर्मी खटे जुइगु जूगु दु। नेपाली सेना 31000, नेपाल प्रहरी 27695म्ह, सशस्त्र प्रहरी 17356म्ह, राष्ट्रिय अनुसन्धान विभागया 383म्ह, म्यादी प्रहरी 24777म्ह निर्वाचनया निंतिं खटे जूगु गृह मन्त्रालयनं धाःगु दु। भोलि वैशाख 31 गते मतदान गर्न जाँदा कुनै किसिमको अवरोध उत्पन्न हुन नदिनका लागि नेपाली सेना र सशस्त्र प्रहरीबाट पैदल मार्च, हवाई गस्ती र पैदल मार्ग, हवाई गस्ती र हाई पोइन्ट ड्युटी समेतको सम्पूर्ण सुरक्षा प्रबन्ध हामीले मिलाएका छौँ। प्रमुख प्रतिपक्ष दल एमालें राज्य कोषया दुरुपयोग मयात सत्तारूढ दलयात ख्याच्वः ब्यूगु दु। पार्टी कार्यालयसं शनिबाः पत्रकार सम्मेलन यात उगु कथंया ख्याच्वः ब्यूगु खः। निर्वाचनय् प्रभावित जुइगु कथंया ज्या मयात सरकारी स्रोत साधनयात दुरुपयोग मयात ध्यानाकर्षण याःगु दु। एमालेपाखें निर्वाचनया सिद्धान्तया अ खः, राज्य कोषया दुरुपयोगयात तत्काल दिकेत माग तकं याःगु दु। सत्तापक्षं सत्ताया चरम रूपय् दुरुपयोग यात धासें अथे मयात इनाप याःगु दु। पत्रकार सम्मेलनय् एमाले अध्यक्ष केपी ओलीं थःपिनिगु चुनाव प्रचार सामग्री तकं दुरुपयोग याःगु अवस्थाय् नं निर्वाचन आयोग मौन च्वन धकाः धयादिल। स्थानीय तहया न्हापांगु चरणया अन्तिम तयारी जूगु दु। देय्‌या न्हय्‌गू प्रदेश मध्ये स्वंगू प्रदेशय् न्हापांखुसी निर्वाचन जूवनाच्वंगु दु। आइतबाः जुइगु निर्वाचनया निंतिं शनिबाः तकया दुने माःगु कथंया तयारी पूरा याःगु दु। स्वनिगःया थाय् थासय् च्वंगु मतदान याइगु थासय् मनूत झ्वः छुना वनाः मत कुर्केगु थासय् माःगु कथंया व्यवस्था याःगु दु। शनिबाः तकं मतदातातय्‌सं मतदानया निंतिं मतदाता परिचय पत्र कायेगु ज्या तकं याःगु दु। स्वनिगःया थाय् थासय् माःगु कथंया निर्वाचनया निंतिं सम्बन्धित निर्वाचन अधिकृतया नेतृत्वय् तयारी याःगु खःसा सुरक्षाकर्मीनिसें माःगु कथंया जनशक्तियात तकं व्यवस्थापन याःगु खने दु। आइतबाः सुथंनिसें हे मतदान यायेगु ज्या जुइ धाःगु दु। थुगुसिया स्थानीय तहया निर्वाचनय् थीथी राजनीतिक दलनिसें स्वतन्त्र कथंया उम्मेदवारत नं दनाच्वंगु दु। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। आइतबाः जुइगु स्थानीय तहया न्हापांगु चरणया निर्वाचनया दक्वं तयारी पूरा जूगु नापं मतदातातय्‌गु दक्वं सुरक्षाया प्रत्याभूति याकेगु गृह सचिव रेग्मीया धापू। शताब्दी पुरुष संस्कृतिविद् डाक्टर सत्यमोहन जोशीया 98 दँया बुदी शनिबाः हन। आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। गृह सचिव लोकदर्शन रेग्मीं आइतबाः जुइगु स्थानीय तहया न्हापांगु चरणया निर्वाचनया दक्वं तयारी पूरा जूगु व मतदातातय्‌गु दक्वं सुरक्षाया प्रत्याभूति याकेगु धयादीगु दु। शनिबाः रिपोर्टर्स क्लब नेपालं ग्वसाः ग्वःगु साक्षात्कारय् न्ववासें सचिव रेग्मीं सरकारं सुरक्षाया दक्वं प्रत्याभूति याये धुनागु धयादिल। सचिव रेग्मीं निर्वाचन लक्षित यानाः केन्द्रीय, क्षेत्रीय व स्थानीय सुरक्षा योजना अन्तर्गत हे गृह प्रशासनं ज्या यानाच्वंगु उल्लेख यानादिल। वय्‌कलं निर्वाचनया निंतिं हे सरकारं मतदान स्थल, मतदान केन्द्रय् नं थीथी क्लस्टर दय्‌कागु जानकारी बियादिल। अथे नेपाली सेनां स्थलगत निरीक्षण याइगु व अति संवेदनशील लागाय् हवाईजहाजपाखें नेपाली सेनायात खटे यायेगु सचिव रेग्मीं धयादिल। वय्‌कलं निर्वाचन स्यंकेगु धकाः ख्याच्वः ब्यूगुलिं गृह प्रशासनं थुकिया बारे व्यापक निगरानी अप्वय्‌काः थीथी कारवाही अप्वय्‌काः आः अजःगु घटनाक्रमत नं म्हो जुयाच्वंगु स्पष्ट यानादिल। अथे वय्‌कलं थुगु दथुइ निर्वाचन स्यंकेगु मनसायं नं छुं कायर व गलत मानसिकता दुगु तत्त्वतय्‌सं घटनात घटे यायेत स्वयाच्वंगु प्रति थःपिं पूर्ण सचेत जुयाच्वनागु धयादिल। कहीँ कतैबाट निर्वाचन बिथोल्ने, मतदाताहरूलाई त्रासदी सिर्जना गर्ने र कुनै डरधाक धम्की देखाउने, कुनै बुथहरू कब्जा गर्ने लगायतका क्रियाकलापहरू कहीँ कतै गर्न खोज्नुभयो भने त्यसलाई सुरक्षा निकायहरूले कुनै पनि छुट दिने छैनन्। पुलांम्ह प्रमुख कार्यवाहक निर्वाचन आयुक्त दोलखबहादुर गुरुङं मतदाता परिचय पत्र वितरणय् छुं समस्यात खंगु गुनासो प्वंकादीगु दु। शनिबाः येँय् ग्वसाः ग्वःगु साक्षात्कारय् न्ववासें वय्‌कलं निर्वाचन आयोगं बचाहाकः इलय् नं तच्वकं चुस्त दुरुस्त व बांलाःगु तयारी याःगु जूसां नं मतदाता परिचय पत्रय् धाःसा सामान्य त्रुटित खंगु धयादिल। वय्‌कलं मतदाता नामावली नां दुगु तर परिचय पत्र मदुपिन्त आयोगं सरकारी परिचय पत्रया आधारय् मत कुर्के बीगु व्यवस्था मिले यायेगु सकारात्मक व स्वागतयोग्य निर्णय जूगु स्पष्ट यानादिल। सानातिना कुराहरूबाट मतदान गर्नबाट हाम्रा मतदाताहरू वञ्चित हुने, यस सम्बन्धमा सम्बन्धितले ध्यान दिनै पर्छ। साक्षात्कारय् निर्वाचन आयोगया प्रवक्ता सूर्यप्रसाद शर्मां निर्वाचनया दक्वं तयारी पूरा जूगुलिं थुगु महाअभियानय् ब्वति कायेत दक्वं मतदातातय्त इनाप यानादिल। आयोगं बिहिबाःनिसें मतदाता परिचय पत्र वितरण न्ह्याकूगु खः। स्वन्हुया दुने थ्यंमथ्यं दक्वं परिचय पत्र वितरण जुइ धुंकूगु तकं जानकारी ब्यूगु दु। यदि मतदाताको नाउँ मतदाता नामावलीमा छ भने र उहाँसँग अहिले हामीले वितरण गरेको परिचय पत्र भएन भने पनि उहाँले नागरिकताको प्रमाणपत्र अथवा उहाँ राहदानी छ भने राहदानी अथवा चाहिँ उहाँको सवारी चालक प्रमाणपत्र छ भने त्यसको आधारमा पनि मतदान गर्न सकिन्छ र 70 सालमा हामीले दिएको मतदाता परिचय पत्र देखाएर पनि मतदान गर्न सकिने अवस्था छ। धनगढीया निगू थासय् शनिबाः सुथय् प्रेसर कुकर बम लुयावःगु दु। धनगढीया मू चौराहा उत्तर अत्तरिया वनेगु सडक व पूर्व ज्वरय् जुइगु मनोहरा सडकय् बम लुयावःगु खः। बम लुयावःगुलिं इन्जिनियरिङ गुलुम बोराडारीपाखें नेपाली सेना वयाः बम डिस्पोजल पुचलं निगू हे थासय् तयातःगु बम निष्क्रिय याःगु जिल्ला प्रहरी कार्यालय कैलालीया प्रहरी उपरीक्षक अर्जुन चन्द्रं जानकारी बियादीगु खः। बम विप्लव नेतृत्वया नेपाल कम्युनिस्ट पार्टीं तःगु धकाः धाःगु दु। बम लुयावःगु थासय् प्रहरीं यक्व हे सुरक्षा सतर्कता ब्यूसें छुं ई तक यातायात बन्द याःगु खः। अथे विप्लव नेतृत्वया कार्यकर्तापिन्सं शनिबाः सुथय् डोटीया शिखर नगरपालिका 8 गोल्मा गाडय् मिनी ट्रकय् मि तःगु दु। थ्व हे झ्वलय् पोखराया सभागृह चोकय् नं बम लुयावःगु दु। उगु बम नेपाली सेनां निष्क्रिय याःगु खः। सेनां बम निष्क्रिय याःगु इलय् तसकं सः पिहां वःगु खः। मतदान सुरु जुइगु छन्हु न्ह्यः पोखरा लेखनाथ महानगरपालिकाय् गनं बम विस्फोट जूगु दु धाःसा गनं बेवारिसे अवस्थाय् बम लुयावःगु दु। शताब्दी पुरुष नापं संस्कृतिविद् डाक्टर सत्यमोहन जोशी 97 दँ फुनाः 98 दँय् क्यंगु दु। गतेया ल्याखं वय्कः शनिबाः वैशाख 30 गते 98 दँय् क्यंगु खः। वय्कःया छेँ यलया बखुं बहालय् वनाः थीथी व्यक्तित्वपिन्सं बुदिंया भिन्तुना बीगु ज्या जूगु दु। नेवाः भाय् नापं खय् भासं यक्व हे सफू च्वयादी धुंकूम्ह शताब्दी पुरुष संस्कृतिविद् सत्यमोहन जोशी छम्ह नेवाः ख्यःया निंतिं जक मखु, नेपाःया निंतिं हे ज्वः मदुगु थां जुया ब्यूगु दु। वय्कलं नेवाः ख्यः नापं भाषा, साहित्य व संस्कृति ख्यलय् यानादीगु ज्वः मदुगु योगदानयात कदर यानाः सलंसः सम्मान याये धुंकूगु अवस्था दु। वय्कलं थःत शताब्दी पुरुष धकाः घोषणा याःगु नापं बुदिंया लसताय् नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें थुगु कथं बिचाः प्वंकादीगु दु। थुगु सालय् जि 98 धाःबलय् 98 क्यन का थौं। थ्व गते हिसाबं 100 वर्ष तक म्वाये धइगु सापय् थाकु। थौंकन्हय् ल्हातिं 20 दँ मरु, दये मरु। 50 वर्ष दत कि, 50 दँ दत कि चाहिँ का छगू मखु रोग जुइ, 60 दँ तक जुइबलय् छगू छगू रोग जुइ। अय्‌जूगुलिं पुकु पुकुले मनूत वयां वनी मखु ला। अझ टाइमय् जि आः 98 दँय् च्वन। आः शताब्दी पुरुष धाःगु जुल, बडो होस याये माःगु जुयाच्वन का। जि गय् यानाः 100 दँ तक म्वाये फु धकाः धइगु छगू प्रेरणा थें जिगु निंतिं थुकिं बियाच्वंगु दु। जिगु कामना याःपिं, भिन्तुना ब्यूपिं, सकल पासाभाइपिं, शुभेच्छुकपिं, शुभकामना ब्यूपिन्त धन्यवाद। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। मौन अवधि चुनाव प्रचार यात धाःसा मन्त्रीत कारवाहीलय् लाइगु प्रमुख निर्वाचन आयुक्त अयोधी प्रसाद यादवया धापू। मतदाता प्रभावित यायेत वःगु धासें स्वास्थ्य मन्त्री गगन थापायात येँया कपनय् एमाले कार्यकर्तापाखें दुर्व्यवहार। आइतबाः जुइगु स्थानीय तहया न्हापांगु चरणया निर्वाचनया दक्वं तयारी पूरा जूगु नापं मतदातातय्गु दक्वं सुरक्षाया प्रत्याभूति याकेगु गृह सचिव रेग्मीया धापू। शताब्दी पुरुष संस्कृतिविद् डाक्टर सत्यमोहन जोशीया 98 दँया बुदिं शनिबाः हन। नेपाल मण्डल टेलिभिजन छिं मोबाइलपाखें नं नेपाल मण्डल टिभी एप डाउनलोड यानाः प्रत्यक्ष रूपं स्वयादी फइसा युट्युबपाखें नं प्रत्यक्ष रूपं स्वयादी फइ। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्।